सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 76,000 करोड़ के लागत से बनत बाधवन पोर्ट, प्रधानमंत्री कल रखलन एकर आधारशिला। देश देशांतर मगहिया दलान अपन 172वां ऑनलाइन कार्यक्रम में कवि गोष्ठी के आयोजन कैल, जेकर अध्यक्षता मिथिलेश जी और संचालन गोपाल जी कैलन। खेती और कारोबार लेल लीज पर लेल जा सका है जिला परिषद के जमीन। आलोक राज बिहार के नया डीजीपी बनतन। शिवाजी के मूर्ति टूटे पर प्रधानमंत्री नरेंद्र मोदी मांगलन माफी। उ यहाँ तक कहलन कि शिवाजी हमर आराध्य देव लेखा हथ। असम विधानसभा शुक्रवार के नवाज लेल 2 घंटा के अवकाश रद्द कर देलक। डॉक्टर रेप मर्डर मामला में बंगाल में तृणमूल कांग्रेस और भाजपा दोनों के महिला सभे कैलन प्रदर्शन। बनारस में गंगा में उफान आवे पर नमो घाट के बदले अब घर के छत पर करल जा रहा है महाआरती। अमेरिका के पूर्व राष्ट्रपति और ई बच्छर राष्ट्रपति के उम्मीदवार डोनाल्ड ट्रंप कहलका कि उ जे राष्ट्रपति बनतन त आईवीएफ फ्री करतन। आइसलैंड में ज्वालामुखी होयल सक्रिय, लोग आ रहलन है ई ज्वालामुखी के देखे। बांग्लादेश हिंसा में 1000 से बेसी लोग के जान गेल, तब 400 से बेसी आदमी के आंख के रोशनी खत्म हो गए। वीटीआर में घुसल नेपाल से आयल हाथी। सिपाही भर्ती दौड़ में परैया के युवक अमरीश कुमार के हो गेल मौत। दुर्बे रेल ओवरब्रिज के जल्दी चालू करे के निर्देश दिलन गया जी के डीएम डॉक्टर त्यागराजन। गया डीटीओ कार्यालय से संदिग्ध दलाल के पुलिस कैलक गिरफ्तार। और अब कुछ खेल के समाचार। अवनी लेखरा 10 मीटर एयर राइफल में जितलन पेरिस पैरा ओलंपिक के पहिल गोल्ड। पदक तालिका में चीन 11 पदक के साथ नंबर 1 है, तब भारत नंबर 10 पर है। पाकिस्तान बांग्लादेश के बीच खेले जाए वाला दोसर का टेस्ट के पहला दिन इतना पानी होयल कि मैच बारिश के भेंट चढ़ गलक। चली चली अपने सभी के एक बेर फिर से भूलेटन काका के राम राम।